Street, குருபியோ நக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று தேவகி வசுதேவர் வழிபாட்டிற்கு சிறப்பானது சைத்ர சுக்ல சப்தமி திதி சப்தமி என்று அழைக்கப்படுகிறது இன்று வெள்ளிக்கிழமை சேர்ந்திருந்தால் கமலா சப்தமி என்று மகாலட்சுமி வழிபாட்டிற்கும் உரியதாகிறது இந்த தினத்தில் சூரிய பகவானையும் மகாலட்சுமியையும் வணங்கினால் சந்தான விருத்தி உண்டாகும் தரித்திரம் நீங்கும் செல்வம் பெருகும் குழந்தை செல்வம் இல்லாதவர்கள் அவசியம் இந்த தினத்தில் விரத்தம் இருக்க வேண்டும் இன்று செய்யும் சூரிய வழிபாட்டால் சூரிய துதி பாராயணத்தால் கண் நோய்கள் தீரும் கண்கள் ஒளி பெறும் சரும நோய்கள் தீரும் புத்தி கூர்மை பெறலாம் மந்த நிலையும் தரித்திரமும் நீங்கும் செல்வம் பெருகும் சம்பத்துக்கள் உண்டாகும் மனதில் உள்ள சலனங்கள் கவலைகள் மறையும் புத்துணர்ச்சி கிடைக்கும் இந்த நாள் பாஸ்கர தமனம் என்றும் அழைக்கப்படுகிறது பாஸ்கரன் என்பது சூரியனின் திருநாமம் தவனம் என்பது மறிக்கொழந்தை குறிக்கிறது இன்று மறிக்கொழந்தால் சூரிய பகவானை அர்ச்சிப்பது விசேஷ பலன் தரும் சூரிய தோஷங்கள் இருந்தால் விலகும் மேலும் முன்னோர்களின் பாபங்களும் விலகுமாம் இந்த தினம் கங்கா தேவி பிரவாகித்த அதனால் கங்கை அன்னையை வணங்கி வழிபட வேண்டிய நாம் ஈஸ்வரன் பாஸ்கர ஸ்தோத்திரம் சந்தான பேரு தரும் சந்தான கோபாலகிருஷ்ண மந்திரம் சம்பத்துக்களை அருள மகாலட்சுமி அஷ்டகம் ஸ்ரீதர ஐயாவாள் அருளிய பாபங்களை போக்கும் அஷ்டகம் பாராயணம் செய்யலாம் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ சூரியாஷ்டகம் श्री गणेशाय नमः साम्ब उवाच आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्त श्वरतमारूढम् प्रचण्डं कश्यपाद्मजं श्वेतपद्मदरं देवं प्रणमाम्यकम् रतमारूढम् सर्वलोकपितामघम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यघं त्रैगुण्यं च महाशूरम् ब्रह्मा विष्णुमहेश्वरम् महापाप

जगत् महातेजःप्रदीपनम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् तं जगतां नातं ज्ञानविज्ञानमोक्षदम् महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् सूर्याष्टकं पटेन्नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो ते पुत्रं दरिद्रो दणवान् भवेत् आमिषं मधुपानञ्च यः करोति रवेर्दिने सप्त जन्म रोगी प्रतिजन्म दरिद्रता स्त्रीतैलमधुमांसानि यस्त्यजेतुरवेर्दिने नव्यादिशोक दारिद्र्यं सूर्यलोकं स इति श्रीसूर्याष्टकस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः श्रीभास्करस्तोत्रम् हंसाय भुवन ध्वान्त तेजसे हंसवाहनरूपाय भास्कराय नमो नमः वेदाङ्गाय पतङ्गाय विहङ्गारूढगामिने हरिद्वर्णतुरङ्गाय भास्कराय नमो नमः भुवनत्रयदीप्तायक्तिमुक्तिप्रदाय च भक्तदारिद्र्यनाशाय नमो नमः लोकालोकप्रकाशाय सर्वलोकैकचक्षुषे लोकोत्तरचरित्राय भास्कराय नमो नमः सप्त लोकप्रकाशाय रताय च सप्तद्वीपप्रकाशाय भास्कराय नमो नमः मार्ताण्डाय द्युमनये बाणवे चित्रबाणवे प्रभाकराय मित्राय भास्कराय नमो नमः नमस्ते कमलानाथ नमस्ते कमलप्रिय नमः कमलहस्ताय भास्कराय नमो नमः नमस्ते ब्रह्मरूपाय नमस्ते विष्णुरूपिणे नमस्ते रुद्ररूपाय भास्कराय नमो नमः सत्यज्ञानस्वरूपाय सहस्रकिरणाय च गीर्वाणभीतिनाशाय भास्कराय नमो नमः सर्वदुःखोपशान्ताय सर्वपापहराय च सर्वव्याधिविनाशाय भास्कराय नमो नमः सहस्रपत्रनेत्राय सहस्राक्षस्तुताय च सहस्रनामधेयाय भास्कराय नमो नमः नित्याय निरवज्ञाय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थप्रकाशाय भास्करायनमो नमः आदिमध्यान्तशून्याय वेदवेदान्तवेदिने नादबिन्दुस्वरूपाय भास्कराय नो नमः निर्मलज्ञानरूपाय रम्यतेजस्वरूपिणि ब्रह्मतेजस्वरूपाय भास्कराय मो नमः नित्यज्ञानाय नित्याय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थस्वरूपाय नमो नमः कुष्ठव्याधिविनाशाय दुष्टव्याधिहराय च इष्टार्थदायिने तस्मै भास्कराय नमो नमः भवरोगैकवैद्याय सर्वरोगापहारिणे एकनेत्रस्वरूपाय भास्कराय नमो नमः दारिद्र्यदोषनाशाय घोरपापहराय च दुष्टशिक्षणदुर्याय भास्कराय नमो नमः होमानुष्ठानरूपेण कालमृत्युहराय च हिरण्यवर्णदेहाय भास्कराय नमो नमः सर्वसम्पत्प्रदात्रे च सर्वदुःखविनाशिने सर्वोपद्रवनाशाय भास्कराय नो नमः नमो धर्मनिदानाय नमः सुकृतसाक्षिणे नमः प्रत्यक्षरूपाय भास्कराय नमो नमः सर्वलोकैकपूर्णाय कालकर्मागहारिणे नमः पुण्यस्वरूपाय भास्कराय नो नमः द्वन्द्व्यादिविनाशाय सर्वदुःखविनाशिने नमस्तापत्रयज्ञाय भास्करायनमो नमः कालरूपाय कल्याणमूर्तये कारणाय च अविद्याभयसंहर्त्रे भास्कराय नो नमः इति श्रीभास्करस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः இந்த நன்னாளில் இந்திரன் அலை உதித்த லட்சுமி தேவியை போற்றி சொன்ன ஸ்ரீ மகாலட்சுமி அஷ்டகம் சொல்ல அஷ்ட ஐஸ்வர்யங்களும் வந்து சேரும் நாம மகாலட்சுமி அஷ்டகம் பாராயணம் செய்யலாம் ஸ்ரீ மகாலட்சுமி அஷ்டகம் மகா மாயே ஸ்ரீபீட்டே சுர பூஜிதே சங்க சக்கர கதாஹஸ்தே மகாலட்சுமி நமோஸ்து தே நமஸ்தே கருடா ரூடே கோலா சுர பயங்கரி சர்வ पापहरि देवि महालक्ष्मी नमोस्तु ते सर्वे सर्वेवि महालक्ष्मी नमोस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवि भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवि महालक्ष्मी नमोस्तु ते आद्यन्तरहिते देवि आद्यशक्तिमहेश्वरि योगजे योगसम्भूते महा लक्ष्मी नमोस्त स्थूल महा रौद्रे मकाशक् मकाप हरे देवी मखाल्मी देवी पद्मास्थित परमेशी जगन्मातर परि जगन्मातर्माल्मी नमोस्तुते श्वेतांबरधरे दिवी जगन्मातर जगत्ति जगन्मातर्माल्मी नमोस्तुते महाली लक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पटेद् भक्तिमा नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककालं पटेन्नित्यं महापापविनाशनम् द्विकालं यः पटेन् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पटेन् नित्यं महाशत्रुविनाशनम् महालक्ष्मीर्भवेन् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा इति श्रीमहालक्ष्मी अष्टकं सम्पूर्णं श्री கிருஷ்ண மந்திரம் குழந்தை பேரு வேண்டுமோ தவழும் குழந்தை கிருஷ்ணனை மனதில் தியானித்து இந்த மந்திரத்தை சொல்ல அந்த குட்டி கிருஷ்ணனே மகனாக பிறப்பான் என்பது நம்பிக்கை குழந்தை பேரு அருளும் சக்தி வாய்ந்த ஸ்ரீ கிருஷ்ண காயத்ரி மந்திரம் ॐ गोपालाय विद्महे गोपीजनवल्लभाय धीमहि तन्नो गोपालप्रचोदयात् ॐ गोपालाय विद्महे गोपीजनवल्लभाय धीमहि तन्नो गोपालप्रचोदयात् ॐ गोपालाय विद्महे गोपीजनवल्लभाय धीमहि கோபால பிரச்சோதயாத்து ஒரு முறை பார்வதி தேவி பரமேஸ்வரனை பார்த்து புத்திர தோஷம் நீங்க வழிமுறைகள் கேட்க பரமேஸ்வரன் இந்த ஸ்ரீ சந்தான கோபாலகிருஷ்ண மந்திரம் அருளியதாக சொல்லப்படுகிறது மழலை பாக்யம் பரமேஸ்வரன் அருளிய ஸ்ரீ சந்தான கிருஷ்ண மந்திரம் ஓம் ஸ்ரீம் ஹ்ரீம் க்ளீம் தேவகி சுத கோவிந்த வாசுதேவ ஜகத் தேகி மே தனயம் கிருஷ்ண मकं शरणं गतः देवदेव जगन्नाथ गोत्रवृद्धिकरप्रभु देहि मे तनयं शीघ्रम् आयुष्मन्दं यशस्विनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं देवकीसुतगोविन्द देव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामखं शरणं गतः जगन्नाथ गोत्रवृद्धिकरप्रभो देहि मे तनयं शीघ्रम् आयुष्मन्दं यशस्विनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं देवकीसुतगोविन्द देव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामकं शरणं गतः जगन्नाथ गोत्रवृद्धिकरप्रभो देहि मे तनयं शीघ्रम् आयुष्मन्दं यशस्विनम् இதன் பொருள் தேவகியின் மைந்தனே பசுக்களுக்கு பரம சந்தோஷத்தை அளிப்பவனே வாசுதேவனின் புத்திரனே இந்த உலகுக்கெல்லாம் தலைவனாகி ஹே கிருஷ்ணா உன்னை சரணடைகிறேன் புத்திரன் உத்தம உண்டாகும்படி அருள் புரிவாயாக தேவர்களுக்கெல்லாம் தேவனே ஜெகந்நாதா நான் பிறந்துள்ள கோத்திரத்தின் சந்ததியை விருத்தி செய்கின்ற அருளை தருகின்ற தயாளா நீண்ட ஆயுளை கொண்டுள்ள குழந்தையை உடனே எனக்கு தந்தருள்வாயாக அறையில் குழந்தை கிருஷ்ணர் படம் அல்லது விக்கிரகம் வைத்து தினமும் பதினோரு முறை அல்லது ஐம்பத்தொன்னு அல்லது நூத்தி எட்டு முறை என்று இயன்றவரை சொல்லி வர விரைவில் அந்த குட்டி கிருஷ்ணனே வந்து மகனாக பிறப்பான் அடுத்து ஐயாவால் இயற்றிய ஸ்ரீ கங்கா அஷ்டகம் शम्भो भवन्नामनिरन्तरानुसन्धानभागेन भवन्तमेव यद्येव सर्वत्र ततान्त्यजेद्य पश्यत्य कोकोऽत्र कृतोऽपराधः अस्त्वेषमन्तुः पितृयज्ञनिष्ठे गङ्गाप्लवो यो विहितोपचित्यै दूरातु तन्नाम जपेन शुद्धिः न स्यात्कथम् मे स्मृतिरर्थवादः त्वन्नाम निष्ठा न हितावतो मे श्रद्धा यतः त्रैशङ्कवम् मे पशुपान्तरायः मुच्येय तस्मात् कथम् आर्तबन्धो यद्यद्यते श्राद्धविनष्टिरिष्टा कोऽहम् ततोऽन्यच्चरितुम् समर्थः श्राधे वृताः पूर्वदिनोपवासाः नान्यत्र भुञ्जीयु इदम् तु किद्ये स्वात्मोपरोदम् विगणय्य धीराः यप्रोचुरत्रापचितिम् महान्तः तत्रोचितम् यद्यया विदेहि गङ्गाधर त्वद्भजनान्तराय भीत्या गृहे कूपकृतावगाहः जानेन तीर्थान्तरम् अद्य गङ्गाम् आसादयेयं कथमार्तबन्धो नाकम् तपस्वी सगरन्ववायः जानेन जगह्नु चरति क्व वैति शम्भो अभ्यर्तने नालमयं वराकः गङ्गाधराख्या गतिरत्र नान्या तामाश्रये सङ्कटमोचनाय हन्तप्रवाहः कथमत्र कूपे विस्फूर्जतीशः प्रसन्नः गङ्गेति गङ्गेति हरति गृह्णन् आप्लावितोकं दयया पुरारेः कूपोतितोऽयम् करुणा गाङ्गश्चिरायात्र जनान् पुनातु गङ्गीति गङ्गीति हरति गृह्णन् आप्लावितोऽकम् दयया पुरारेः कूपोतितोऽयम् करुणाप्रवाहः गाङ्गश्चिरायात्र जनान् पुनातु इति श्री अय्यवाळ् एवम् श्रीधरवेङ्कटेशाभिदैः विरचितम् श्री गङ्गाश्चकम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्